कि जब चंद्रकिरण की तस्वीर का दीवाना होकर के वो मदन सेन साधु का भेष बना करके राजपाट को ठुकरा करके चंद्रकिरण के महल के सामने धूना लगा करके बैठ जाता है। बांदी धूना को हटाने के लिए कहती है कि साधु, यहां से धूना हटा। मदन सेन ने बांदी को धमकाया और कह दिया कि जाकर के राजकुमारी से कह दे कि साधु ये कहता है कि धूना नहीं हटेगा, धूना हटेगा तो धूना हटाने वाली बुला, जब धूना हटेगा। सज्जनों, बांदी ने जाकर के राजकुमारी से कहा, राजकुमारी ने ऊपर से जब एक झांकी से धूणे पे बैठे साधु के रूप में मदन सेन को देखा, तब क्या कहता है मदन सेन और क्या कहती है चंद्रकिरण? बड़ी सुंदर रागनी मेरे द्वारा और दीपा चौधरी के द्वारा। एक बार जोरदार तालियां हो जाएं, जोरदार तालियां। हेलो। ओ मोटे! ओ मोटे! राजकुमारी। हाँ जी। क्या बात है? बात ये है कि मैंने तुम्हारे पास अपनी बांदी भेजी थी, लेकिन जब भी तुमने ये धूना नहीं हटाया। बांदी के कहने से धूना हटा लूं? हाँ। इतना डरने वाला साधु थोड़ी है। और कैसे साधु हो? नहीं। कैसे साधु हो फिर? बढ़िया वाला साधु हूँ। बढ़िया वाले कैसे? बढ़िया वाला। बढ़िया वाला कैसा? इतना बढ़िया हूँ कि धूना लगा करके तेरे महल के सामने बैठा हूँ। हाँ। अपनी तपस्या कर रहा हूँ। हाँ। लेकिन तूने इतनी लंबी आवाज मुझे साधु कह करके दी। जी। मैं साधु नहीं हूँ। और कौन हो? अगर मैं असली भेष में आ जाऊं तो देश भानपुर का प्रतापी राजा मदन सेन कहते हैं मुझे। जब तुम राजा हो तो फिर तुमने ये धूना क्यों लगा रखा है? धूना धोने वाली के लिए। कौन है वो धोने वाली? धोने वाली भी थी, लेकिन अब दूर नहीं है। थी? जो मेरे सामने खड़ी है। अच्छा, मैं? हाँ, तू। तूने अपनी शिकल देखी है? ना, तू तो रोज देखे। मुझे देखनी भी नहीं है तेरी शिकल। अच्छा। ये धूना उठा और यहाँ से चलता बन, अगर किसी ने तू देख लिया ना, हाँ, तो तेरी खाल उतार लेंगे। खाल उतार लेंगे? हाँ। कोई गम नहीं। कोई गम नहीं? ना। मर के जाएगा? तेरे लिए तो मर भी जाऊं तब भी कोई गम नहीं। तब भी गम नहीं? तब भी गम नहीं। इतना प्यार करता है मुझसे? लेकिन एक बात जरूर कहूंगा। क्या? इतनी कड़ी सर्दी में मैं दिन रात तेरे महल के सामने बैठ करके तपस्या कर रहा हूँ। हाँ। तुझे शर्म आनी चाहिए। क्यों? कि तेरी खातिर एक राजा साधु का भेष बना करके तपस्या कर रहा है, इससे ज्यादा और क्या होगा? तुम क्या चाहते हो? मैं? हाँ। मैं जो चाहता हूँ वो करेगी पूरी? बता। सुन मेरी बात। कहिए। कि बण्या तेरे नाम का साधु, साधना तेरी करता हूँ। हाँ। कि बण्या तेरे नाम का साधु, साधना तेरी करता हूँ। तो? ए राजकुमारी, हाँ। तेरी खातिर मैं जीता हूँ, तेरी खातिर मैं मरता हूँ। ओहो। किसी ने मजनू ना देखा हो तो देखो, मजनू की औलाद आई है आज। और दिखे मैं धूणे पे दुख पाऊं, फिर मैं क्या करूं? और दिखे मैं धूणे पे दुख पाऊं, अरे तू तो ले री ठाट चवारे में। हाँ। तो तू इतनी फिकर क्यों कर रहा है? मैं तो फिकर में मर लिया। अच्छा? हाँ। लेकिन अब नहीं मरने देंगे तुझे। तन्ने मेरी फिकर है? हाँ। कैसे, कैसे है? वो ऐसे। कैसे? तन्ने आना हो तो आजा, देखूं। अच्छा। तेरी बाट चबारे में। तेरे महल के चारों तरफ पहरेदार पहरा दे रहे हैं। हाँ। सबके हाथों में हथियार है। हाँ, बिल्कुल। लेकिन एक पहरेदार तो इतना खतरनाक है। कितना? जिसके हाथों में हथियार भी नहीं है। कौन सा? और बेरा पाट गया ना। अरे वो तो तुझे अपनी नाक से ही मार देगा, घायल कर देगा। बावली, अगर बेरा पाट गया ना, ये साधु नहीं बल्कि स्वादु है, मन्ने जान तै मार देगा। और क्या, स्पेशल ढूंढ के लाई हूँ मैं उसको। इसे ऐसे पहरेदार। हाँ। इन्हें सुवा दे। सुवाऊं? हाँ। रुक जा, अभी खाने का टाइम नहीं हुआ, नींद की गोली दूंगी। अरे मैं धूणे पे दुख पाऊं, तू टक्कर ले री ठाट चौबारे में। गौर से सुन। गौर से सुना। तन्ने आना हो तो आजा, देखूं तेरी बाट चौबारे में। तन्ने आना हो तो आजा, देखूं तेरी बाट चौबारे में। मैं धूणे पर, मैं धूणे पर दुख पाऊं, तू ले री ठाट चौबारे में। आना हो तो आजा, देखूं तेरी बाट चौबारे में। आना हो तो आजा, देखूं तेरी बाट चौबारे में। और राजकुमारी, हाँ जी। तेरी खातिर मैं क्या से क्या बन गया। क्या? बता दूं? कि बताइए। ये दिल की बात है। दिल की बात है। दिल से सुनना। दिल से सुनूंगी और दिल से बात का जवाब दूंगी। मैं राजपाट का मैं राजपाट का मालिक था, हाँ। पर मेरा किरकिरा लाड़ दिया। तन्ने प्राणों से प्यारा समझूं, मन्ने तेरा कहा बिगाड़ दिया। तू ले री मौज, तू ले री मौज मच्छरों ने, तू तो ले री मौज मच्छरों ने, मेरा सारा गात उपाड़ दिया। तेरे जबरी उल्हाने ने मेरा सारा नक्शा झाड़ दिया। तेरे जबरी उल्हाने ने मेरा सारा नक्शा झाड़ दिया। मैं पड़्या तपूं सूं धूणे पे री, मैं पड़्या तपूं सूं धूणे पे री, ढल री खाट चौबारे में। तुझे मेरी खाट का डर है। यार, एक पहरेदार तो देख कितना खतरनाक खड़ा कर रखा है। सामने ही। सामने ही खड़ा है, देख ले। सारी कृष्ण लीला ने देखण लाग रहा है। सीधी तेरे पे नजर है उसकी। हाँ, मन्ने इसे का डर है बस। लेकिन सुन। इसने हटा ले, फिर देरी कोनी लाऊं प्राण में। अच्छा, तू भी बेशक। हाँ। सुन ले। ना, ना। ना, ना, उसकी तरफ मत, मेरी तरफ लखा। तू भी बेशक आजा, जल रही ना मैं नाट चौबारे में। तू भी बेशक आजा, जल रही ना मैं नाट चौबारे में। तेरे महल के दो दरवाजे। तीन है। तेरे महल के दो दरवाजे, एक ओड़े खड़्या, एक अड़े बैठ्या। हाँ। दोनों दरवाजे पर खतरनाक पहरेदार पहरा दे रहे हैं। तू इनकी टेंशन मत ले। इन्हें चुपके से आ जाना, चुपके से। चुपके से? हाँ। यानी ये देखेंगे नहीं? नहीं देखेंगे। ये भी देखे हैं। अब भी देखते हैं? हाँ। अच्छा। और आगे आगे जन के के देखेंगे? नहीं, कुछ नहीं देखेंगे ये, तू चुपके से आ जा एक बार बस। हरी तेरे महल के दरवाजे पे आ और तेरे महल के दरवाजे पे दो दो पहरेदार खड़े। तू चुपके ते भीतर आ जावो, मर जाने सब बाहर खड़े। के मरवाणा, के मरवाणा मन्नै चाहवै सै, के मरवाणा मन्नै चाहवै सै, ये लेकै नै हथियार खड़े। वो इधर उधर ने टहल रहे ना, एक जगह लगातार खड़े। इधर उधर ने टहल रहे ना, एक जगह लगातार खड़े। जो पड़गी खबर जरा सी तेरी, हेरी री री, हेरी री री, हेरी री री। जो पड़गी खबर जरा सी ते मन्नै देंगे काट चौबारे में। एक बार आ जा इनको बेरा, नाचां पाट चौबारे में। तू एक बार आ जा, नाचां पाट चौबारे में। आए। अरे! हाँ जी। कड़वी कड़वी बात मत बोले रे, कड़वी कड़वी बात मत बोले, ना ते साधु बदनाम हो जाएगा रे। कड़वी कड़वी बात मत बोले रे, कड़वी कड़वी बात मत बोले, ना ते साधु बदनाम हो जाएगा रे। कड़वी कड़वी बात मत बोले। और राजकुमारी, कहिए। चौबारे ते झोली दे के मन्ने बुलावे है। हाँ। एक काम तू ना कर ले। क्या? छोटा सा तेरे लिए आसान काम बताऊं? क्या काम है? तो महल ते उतर के नीचे आ। मैं? हाँ। महल से नीचे उतर के आऊं? नीचे आ। ना, ना, ना। और कहीं इतनी दूर चलेंगे। बिल्कुल भी नहीं। हेलो। कहीं इतनी दूर चलेंगे कि कोई देख ना ले। हेलो। अगर मैं नीचे उतर के आ गई ना महल से, तो? तो इन सबको पता चल जाएगा। हेलो। हाँ, कैसी बावली बात करे है, किसी को बेरा ना लगे। एक काम करेंगे। क्या? कहीं एकड़वासी, हाँ। कहीं एकड़वासी मिल लेंगे तो आजा किसे बहाने पे। इस काली रात अंधेरी में खुले भेद बाहर मेरे आने ते। हम मन तन की, हम मन तन की बतला लेंगे कहीं, हाँ। जाके दूर ठिकाने पे। मेरी है औरत की जात बात कुछ समझ लिया समझाने ते। मेरी है औरत की जात बात कुछ समझ लिया समझाने ते। तू तो शहद की भरी, शहद की भरी कटोरी सै री। हाँ। हे रे रे, हे रे रे रे, हे रे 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 रे। तू तो शहद की भरी कटोरी सै, मैं जाऊं चाट चौबारे में। मैं भी कोन्या रहूं तेरे रत्ती घाट चौबारे में। मैं भी कोन्या रहूं तेरे रत्ती घाट चौबारे में। क्या? तेरा संकेत एक है बार-बार। हाँ। कि महल के ऊपर आ जा। बिल्कुल। क्यूकर आऊं? चढ़ के। चढ़ के? हाँ। और हो सके कोई जीना में भी बैठा हो लेके हथियार। तुझे इस बात का डर है? हाँ। चल, तेरा ये डर भी मिटा देती हूँ। ये डर मिटा दे। हाँ। और फिर मैं तेरी बात मान लूंगा। एक काम करती हूँ, देख जो मेरा महल है, हाँ। इसके पिछवाड़े को रस्सी गेरती हूँ मैं। अच्छा। और उस रस्सी के सहारे तू ऊपर चढ़ के आ जाना। ना, ना, मन्ने पिछवाड़े ते बहुत डर लागे है। पागल, मोटी रस्सी डालूंगी। ना, ना, बेरा ना तेरा ना कोई, कदे कोई पुराणी-दुराणी रस्सी ते लटका के मार दे। अरे, रस्सी नहीं टूटेगी पागल। अरे कैसे तेरे, कैसे तेरे धोरे आऊं, मन्ने राह बताइए तू। ऐ कैसे तेरे, कैसे तेरे धोरे आऊं, मन्ने राह बताइए तू। तड़फूं सूं बेचैन, मन्ने आके गले लगाइए तू। अरे मैं भी तेरा, तू भी मेरी, मैं भी तेरा, मैं भी तेरा। पहले चढ़ के तो महल पे आ जा। मैं भी तेरा दीवाना मन्ने, मैं भी तेरा दीवाना मन्ने। हाँ। हंस के गले लगाइए तू। और अब सुन काम की बात। काम की? हाँ। इब तक बेकाम की करे थी। अब काम की बात कर रही हूँ, नहीं तो पूरी रात नहीं निकल जाएगी। अच्छा। मन्ने पिछवाड़े, मन्ने पिछवाड़े।